सतगुरु मिले, मिले। चरण नवाऊं शीश माँ सरस्वती। आदर के योग्य मेरे पिता तुल्य बुजुर्ग, नौजवान साथी, मेरी मातृशक्ति, आप सभी को हमारी तरफ से, पार्टी की तरफ से हाथ जोड़कर नमस्कार है। इतने बड़े गाने वाले नहीं, जैसा भी आप बुजुर्गों के आशीर्वाद से सत्संग से दो चार बातें सीखी, उसी को आपके बीच में दोहराएंगे। आप सभी सज्जन पुरुषों को पता है, हर साल की भांति भंडारे के उपलक्ष्य में यह कार्यक्रम आपके बीच में रखा गया है। जैसा भी गाना बड़े प्रेम से सुनाएंगे, चाहे कोई गलती हो जाए तो अपना भाई, अपना बच्चा समझ के माफ करना। ये दो पार्टियां आपके बीच में बारी बारी से आपका मनोरंजन करवाते रहेंगे। एक बार जोर से जयकारा लगाएं, बोले उदासी महाराज की। बहुत बहुत धन्यवाद सभी सज्जन पुरुषों का। एक भजन आपके बीच में, स्याणे आदमी ने कहा, अरे भाई, किसी काम को शुरू करने से पहले उस परमपिता परमात्मा का नाम लेना बहुत जरूरी होता है। एक भजन बताया पंडित जी ने कि भाई, इस मृतलोक में आणा तो सब चाहवै, पर जाण का किसी का जी नहीं करता। Hello, hello. कुछ ना कुछ तो सै आड़ै। हेलो, हेलो, हेलो। एक उताल कमी ना सेट कर लो सारे, बोल के दे। Hello, hello. एकदम सेट कर लो। कुछ ना कुछ तो सै। एक आधा बूढ़ा वो 80-90 साल का था, खाट में लोट रहा, न्यू कहते, "दादा, इब तो टेम आ लिया जाण का।" न्यू कहा, "साले, तू मर जा, मैं भी मर जा।" जाण का किसे का जी नहीं करता। सारी उम्र आदमी होश संभाले है, जब न्यू कर लागा, "भाई, यो भी मेरा सै, यो भी मेरा, मैं छोरा तै न्यू कर द्यूं, पोत्या तै न्यू कर द्यूं।" एक भजन में क्या लिखा पंडित जी ने, क्या दर्शाया है, क्या बता दिया? ए रै यो भी मेरा, यो भी मेरा, या तो झूठी है मेरा, मेरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा, मेरी सै। साचा के फेरे, अरे जीणा झूठा, मरणा साचा, फेर ना मरणे में देरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठा मेरा, मेरी सै। यो भी मेरा, यो भी मेरा, झूठी मेरा, मेरी सै। रे जीणा झूठा, मरणा साचा, फेर ना मरणे में देरी सै। माणस एक ढंग के, एक दूसरे की आस नहीं। इतने माणस बैठे यार, जिसकी जितनी उम्र होगी, इतनी उम्र माणस की रह नहीं रही सै। वो माणस पाल बन दे रहा, भाई, मैं 100 साल जी जा, मैं 150 साल जी जा, मरण का किसी का जी करता ही नहीं। नंबर 1 पर क्या लिखा है, क्या है? टेंट की खबर नहीं। शमशाना तक बूटी टोवे, अचर इसते जबर नहीं। फेर तन में फिरे धणी ने भूल्या, सूझे तेरी कबर नहीं। और अरबपति भी धन चावे, और बेसब्जे अरबपति भी धन चावे, और बेसब्रे तेरे सबर नहीं। तेरे साहूकार तेरे सिर के ऊपर, साहूकार तेरे सिर के ऊपर। काल बलि की दे। आदरणीय बड़े भाई दलबीर बड़वासनी गांव से 200 रुपये से पार्टियां मान सम्मान करते हैं। भाई साहब को बार बार धन्यवाद दी जाता, धन्यवाद। चाचा जी ने 51 रुपये से पार्टियां मान सम्मान किया, बार बार धन्यवाद दी जाता है, धन्यवाद। नंबर 2 पे क्या लिखा है? हमारे आदरणीय हमारी मातृशक्ति 51 रुपये से पार्टियां मान सम्मान करते, बार बार धन्यवाद दिया जाता है, धन्यवाद। माणस न्यू बतावैगा भाई, 10 रुपये का माणस का ब्योंत हो जाए, भाई यो मेरा छोरा है या मेरी हेली सै, यो मेरा बिजनेस है, अपनी बड़ाई अपने आप करता रहेगा। पर जागा जब माणस गेला कुछ ना जाता, सब के माड़े रह गया। नंबर 2 पर क्या लिखा है? अरे यो यो मेरा चचा, यो मेरा बाबू, यो मेरा चचा, यो मेरा बाबू। अरे या मेरी महतारी सै। झूठा चाचा, झूठा बाबू, झूठी दुनिया सारी सै। तेरे काम तो जिंदगी थोड़ी, बाट पहाड़ ते भारी सै। आंख खोल के देख जमाना रे, सब मतलब का यारी सै। आंख खोल के देख जमाना, सब मतलब की यारी सै। झूठी काया, झूठी माया, झूठी काया, ओ झूठी माया। कदर के। ओ तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, तेरी मेहरबानियां, ओ तेरी कदरदानियां, कुर्बान तुझ पे मेरी जिंदगानियां, ओ तेरी कदरदानियां, ओ कुर्बान तुझ पे मेरी जिंदगानियां, ओ तेरी मेहरबानियां। जब माणस संसार तै अपनी ड्यूटी पूरी करके जा, जब कुणबा भी रोवेगा, रिश्तेदार भी रोवे, इतने माणस बैठे, विचार करके देख लो, जब माणस ना माणस को रोता होता है, हर एक इंसान अपने स्वार्थ को रोता है। जीवते जी माँ बाप ने पाणी का गिलास नहीं दिया, हांडा भोले की काढ़ लिया के वो भोला फूफा लग गए। भोला तो, भोला पार्वती तो घर में है, तो माँ बाप की सेवा कर ले, कुछ भी रोला ही ना कि मैं। नंबर 3 पे क्या लिखा है, क्या बताते हैं? तू पाछे याद नहीं। शमशान तक कुणबा रोवे, गैल होवे बर्बाद नहीं। और तेरा दिल तेरी तेरी रोवे, रोवे इसते बाद नहीं। सारी जिंदगी तेरी माता रोवे, वो गैल मरे मर्याद नहीं। सारी जिंदगी तेरी माता रोवे, गैल मरे मर्याद नहीं। तेरा झूठी काया, झूठी माया, झूठी काया, झूठी माया। तेरा मजबूर की फेरी। चला जाएगा तो मैं क्या करूँगा? तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा? चला जाएगा तो मैं क्या करूँगा? याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा? तू कल चला जाएगा। ये हमारे आदरणीय रमेश इंस्पेक्टर साहब 100 रुपये से पार्टी मान सम्मान करते हैं। इंस्पेक्टर साहब को बार बार धन्यवाद जाता, धन्यवाद। जगमंदर जी 100 रुपये से पार्टी मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद जाता है, धन्यवाद। जब इतना या इतनी फिल्म चाले, फिर आखिर में बताया पंडित जी ने कि वो जो उस परमात्मा की भक्ति करे, उसने किसी का डर नहीं होता। पर रोला उनका बात जो परमात्मा की भक्ति करे। रामपाल का जकरा नहीं चाहिए ना, टेसनपुरिया का जकरा दे, लाल लत्ते पहर के टेसन पर लोटे रहे। जकरा उनका जो उस परमात्मा की भक्ति करे। नंबर 4 पे क्या लिखा है? 4 पे। भक्ति ऐसी अरे चीज जगत, भक्ति ऐसी वो चीज जगत में। भजन करे उसने भय भी के, हरि कीर्तन गाए जा, फिर मैल गात में रह भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै सै भी के। भजन करे तै मोक्ष मिले, अरे मोक्ष मिले फिर रह भी के। भजन करे तै मोक्ष मिले, मोक्ष मिले फिर रह भी के। मांगे राम लाख चौरासी, मांगे राम लाख चौरासी। इस दुनिया ने तो फिर भक्ति ऐसी चीज जगत में, जो भजन करे उसने भय भी के, हरि कीर्तन गाए जा फिर मैल गात में रह भी के। संतोष बराबर धन नहीं, संतोष नहीं उड़ै सै भी के। भजन करे तो मोक्ष मिले, फिर मोक्ष मिले, फिर रह भी के। मांगे राम या लाख चौरासी, इस दुनिया ने दुख दे रही सै, जीना झूठा मरना सच्चा, फिर ना मरने में देरी सै। ये आपके बीच में एक भजन था, दो बातां को नंबर आपके बीच में। एक बात की समय की, बाबा जी अपनी पसंद का बता दो। बैठे हो के मेडिकल बना दो, बैठे हो के देखो। बाबा जी अपनी पसंद का बता दो। हमारे आदरणीय भगवान स्वरूप गुरु जी 100 रुपये से पार्टियां मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है। धन्यवाद। एक बात की समय की, जोधपुर शहर में राजा जोधानाथ राज करते थे। एक राणी थी जिसका नाम रूपाणी था। राजा और राणी दोनों की शर्त लग जाती है आपस में। राजा तो न्यू कह शेर बोला, राणी न्यू कह शेरनी बोला है। दोनों की शर्त लग जाती है, राणी रूपाणी शर्त में जीत जाती है। दोनों की शर्त थी कि जो भी शर्त में हार जाएगा, उसने 12 साल का दसोटा काटना पड़ेगा। शाबाश, बढ़िया वाली वार्ता की। राणी रूपाणी शर्त में जीत जाती है, लेकिन अपने मन में विचार करती है कि जब तू साची बतावेगी, यशस्वी राजा है, इस राजपाट ने कौन संभालेगा? वो भी एक समय था भाई, एक राणी, राजा की राणी न्यू सोचा कि भाई, जै तू दसोटे में चली गई, राजा दसोटे में चला गया, तो इस राजपाट ने कौन संभालेगा? अरे तो देश ने लुगाई चला रही है भाई। राणी रूपाणी को 12 साल का दसोटा दिया जाता है। राणी रूपाणी जब दसोटे में गई, जंगल बियाबान में एक ऋषि की कुटिया पर रहने लग जाती है। राणी गर्भवती थी, कुटिया पर एक लड़के को जन्म देती, जिसका नाम लकड़हारा रखा जाता है। लकड़हारा 6 वर्ष का हो जाता है। राणी रूपाणी का ताप चढ़ जाता है। अपने मन में विचार करती कि जै तू मर गई तो इसने इसके पिता का वंश, नाम, गाम कौन बतावेगा? एक चिट्ठी लिखती है और चिट्ठी में अपना सारा हाल लिखती है। एक बात के द्वारा क्या कहती है, क्या बताती है? ए रे तेरी रूपाणी का ताप चढ़ा। मन्ने खतरा से बीमार होई। तेरे क्यूकर लाड करूं बेटा मैं, बोलण तै लाचार होई। तेरी रूपाणी का ताप चढ़ा, खतरा से बीमार हुई, क्यूकर लाड करूं बेटा, बोलण तै लाचार। तेरी रूपाणी का ताप चढ़ा, खतरा से बीमार हुई, क्यूकर लाड करूं मेरे बेटा, बोलण तै लाचार हुई। भाई साहब 100 रुपए से पार्टी मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद दिया जाता है, धन्यवाद। ये रे सपना दिया भूप का साथ मेरी ठोस्या में लड़गी, मेरी ठोस्या में लड़गी। अरे आधी रात लिकड़ के चली, आधी रात लिकड़ के चली। वो जीत गया मेरी हार हुई, सब राज मंत्री खड़े लखावे, तुरंत शहर ते। ओ रूपाली का ताप चढ़ा, खतरा से बीमार हुई। तेरे क्यूकर बाबू। तेरा रूपाली का ताप चढ़ा, खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड करूं मेरे बेटा, बोलण ते लाचार हुई। अरे ये तेरे के गेल दुख मोटा, कुछ मेरा बालक याणा। कुछ मेरा बालक याणा छोटा। तने 12 साल का दिया दसोटा। तेरा 12 साल का दिया दसोटा। तेरी बड़ी कृपा भरतार होई। तने धर्मराज के प्यार में लूंगी के मैं पतिव्रता। तेरा रूपाली के ताप चढ़ा, खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड करूं मेरे बेटा, बोलण ते तेरा रूपाली के ताप चढ़ा, खतरा से बीमार हुई। क्यूकर लाड करूं मेरे बेटा, बोलण ते लाचार हुई। पूत ने तो ले जा गैल सजा के, कुछ आगे जोर चले ना, सजा के और चले ना। अरे चिट्ठी लिख दी बांध बुझा के। अरे चिट्ठी लिख दी बांध बुझा के। तेरा लिया संभाला होशियार होई। फुलवारी ना। तब हाथ पकड़ के नाड़ी देखी। हाथ पकड़ के नाड़ी देखी। वा बिना जीव बेकार होई और पूत रोवता छोड़ दिया। वा खुद भरोसा। ए रूपाली के ताप चढ़्या, खतरा से बीमार हुई, क्यूकर लाड करूं रे बेटा, बोलण ते लाचार। बार बार धन्यवाद सभी सज्जन पुरुषों का, जिन्होंने बैठ कर गाना सुना, मान सम्मान किया। बार बार धन्यवाद दिया जाता, धन्यवाद। अब आपके बीच में बड़े भाई भीमा पहलवान जी बड़वासनी से अपना कार्यक्रम रखेंगे, भाई भीमा पहलवान बड़वासनी। आओ जी। दुनिया में तेरा आज मुझे भी तुमसे बढ़ गया नाम। दुनिया में तेरा है बड़ा नाम। आज मुझे भी तुमसे बढ़ गया नाम। ओ मेरे बेटे सुना तो जानू, ओ राम, ओ राम। मेरे बेटे सुना तो जानू, ओ तुझे मेरा, ओ राम, नहीं तो कर दूंगा सारे जग में तुझे बदनाम। दुनिया में तेरा है बड़ा नाम। मेरी विनती सुने तो जानू, ओ राम। मेरी विनती सुने तो जानू, तुझे मेरा, अरे राम, नहीं तो कर दूंगा सारे जग में तुझे बदनाम। दुनिया में तेरा है बड़ा नाम, आज मुझे भी तुझसे बढ़ गया नाम। बोलो बाबा उदास जी महाराज की। भाई, गाणा बजाणा तो बहुत बड़ी बात सै। अर हम तो यो साल हफ्ते मुश्किल होया है। शौक घणा करड़ा सुणन का था। और आड़ै एक धरना चाल रहा था सिन पर, तो बूढ़ा भाई ने माइक थमा दिया, बोल्या, भाई अपना तो न्यू करे, टाइम पास करवा दे चटकले पटकले सुण के। और उड़ै तो भाई गाण का इतना करड़ा शौक बढ़ गया कि और काम सब कुछ पाछै, रागणियां का ही। वो एक बार चौधरी के छोरे का ब्याह, अर बाजे आळा नै करण चल्या गया, अर बाजे आळा की 21 माणस आ गई वो पूरी पार्टी, अर माणस 20। हाँ भर ली उसनै, बोले, आ जाएंगे माणस पूरे। अर माणस 20 थे, बोले, एक की कसर रहगी भाई। एक बेचारा गाम में वो घूम आ रहा था, बोले, अरे चाल, तेरी भी दिहाड़ी बनवा ल्यूंगा। बोले, मैं बजाणा तो कुछ भी ना आता। बोले, बजाणा के है, एक झुणझुणा दे देंगे, इतने माणसां बजा के कुण बूझे तन्नै? उन्नै सोची, भाई, बजाओ तो माड़ी ताल ही तो मिलणी चाहिए। वो बोल्या, बजवा के देख लियो। वो झुणझुणा बजा, ताल ही ना मिली, आउट हो गया। बोला, तो फंसवा होगा। बोला, फिर न्यू करो तो ठा कै मणिया काढ दो, इतने माणसां में कुण बूझे, सूखा लाए जा। पर वा बात सै, ये शराबियां का एक तो करड़ा काम सै। वो सारे बजाण लाग रे, एक अपणा उनकी सारां की ट्रेनिंग लेता हो नंबर वाइज, कुण सा के बजा रहा है। अर आखर ही में को झुणझुणे आळे धोरै आ गया, अरे कुछ ना सुणे। बोला, बाजा मत भाई। बोले, ही बजा। कुछ होता बजावे। हाथ जोड़ के खड़्या हो गया, बोला, चौधरी साहब, चौधरी साहब, म्हारा तो साजन बाजा, एकले का ना बाजे। अरे तो म्हारा तो भाई ये साजन दे हैं, इनने के उसका जो कुछ। अरे एक भजन दादा ने के कह दी दादा मेहर सिंह ने। तेरे जीव अमानत उस ईश्वर की, इन दे दे मत मुट्ठी बीच। तेरा रहा नहीं आड़ै, सबने जाणा, तोरे आगे और पीछे। तेरा जीव अमानत ईश्वर की, दे दे मत मुट्ठी बीच। सबने जाणा। अरे इसे इसे ना रहे जगत में, इसे इसे ना रहे जगत में। अरे दुनिया का रसा सुणिए, अरे जीव पिंजरा बंद भोरे में, रावण का वसा सुणिए। अरे रामचंद्र तै करी लड़ाई, अरे तकदीरी फंसा सुणिए। अरे आप मर्या और कुकड़ खपाया, फेर तोड़ कती खासा सुणिए। आप मर्या और कुकड़ खपाया, तोड़ कती खासा सुणिए। उसकी गगन चढ़े फर्राट करे थी, गगन चढ़े फर्राट करे थी। वही टूट तो गिरगी नीचे। रहा नहीं कोई, सबने जाणा, दो दिन आगे और पीछे। जीवन मन के खुदी सबर की आगे पीछे। रहा नहीं कोई, सबने जाणा, दो दिन आगे और पीछे। रहा नहीं कोई, सबने जाणा, दो दिन आगे और पीछे। भाई, 500 रुपये जोनी भाई, भाई बहुत बहुत धन्यवाद है। 200 रुपये कल्लू भाई, बड्डा भाई का बहुत बहुत धन्यवाद है। और 500 रुपये भाई काका भाई, बहुत बहुत धन्यवाद है। जगमंदर फौजी 100 रुपये और ईश्वर इंस्पेक्टर, रमेश इंस्पेक्टर 100 रुपये और जगमीत छोटा भाई, भाई 200 रुपये, बहुत बहुत। ना, ना। भाई, 100 रुपये अंकल जी नाम लेता, 100 रुपये भाई ना भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई। वो एक बार ना तीन जने चोरी करया करते। न्यू बोल्या रै, इतनी चोरी करना है, दान भी करया करो। बोल्या, और वो करा हम तो भाई। बोला, तू भी ऊपर कर दान। इतो ना बोला, मैं तो एक गोल दाना मार दूं। और उसको ऊपर पका दियो रुपये, जितने गोल दाने पड़ो तो मेरे और बाकी राम के। हाँ, हाँ। दूसरा बोला, तू क्यों ऊपर करे? बोला, करूँ तो मैं भी नहीं हूँ, मैं एक चकूटा बना दूँ, गोल दाना ना बनाता। जितने उसमें पड़े वो मेरे और बाकी राम के। वो एक ऊत सा था, बोला, तू क्या करे? बोला, ये गोल दाने गोल दिन मैं ना बना रहा। बोले, और? बोले, मैं तो ऊपर ना छाड़ दूँ, जितने राम ने राखने हो राख ले, बाकी मेरे। फिर आए थे हम ठहरण खातर, आए थे हम ठहरण खातर, कर वापसी बेच चले। स्टेशन पर तै टिकट कटा के फिर गाड़ी के में बैठ चले। फिर कोई उत्तर ने, कोई दक्षिण, फिर पूरब पश्चिम गेट चले। बड़ी बड़ी इमारत तक फिर ऐश अमीर सेठ। हाँ, बड़ी बड़ी इमारत तक। फिर बिन पहिया बिन चैन ले लिया। बिन पहिया बिन। फिर मौत रेल सबने। सबने जाना दो दिन आगे और पीछे। जीवन मानते इस दुनिया में। नहीं कोई, सबने जाना दो दिन आगे और पीछे। गया नहीं कोई, सबने जाना। भाई, 50 रुपये अंकल जी, भाई, बहुत बहुत धन्यवाद। जरासंध शिशुपाल कंस से। जरासंध शिशुपाल कंस से। सारे लोग कांप्या करते। हिरणाकुश पापी बंदे, मेरे भक्त मार छाट्या करते। इसे इसे ना रहे जगत में, और तप्या करते। ओ पांचों पांडव भी चले गए, डोंडा धरती नप्या करते। पांचों पांडव चले गए, डोंडा धरती नप्या करते। अरे किस किस का इतिहास, ओ, किस किस का इतिहास सुनाऊं? अरे आँख खोल मत गया नहीं कोई, सबने जाना, दो दिन आगे और पीछे। नहीं कोई, सबने जाना, दो दिन आगे और पीछे। ओ, भाई, 500 रुपये सतबीर भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई। 100 रुपये सतपाल भाई और 100 रुपये मांगे। और भाई, और जो कर मांगे ना, भाई से इस आदमी के देखण में घाट, बहुत घाट रह गया, खंडवे आले उसे मार। दसिया साल की बात हो रही है, हमारे थे, और मैं देखण उरे ना के एक गाल सी में, यो भाई भी था के रहे। सात आठ बूढ़े कट्ठे खंडवे आले, सीधे गाम में देखण ना पाओ, सारे गाम में मुश्किल हो जाए ढूंढने आज के टाइम में तो। पर वाह बात है, ये बूढ़े डेरे तो इसे हो गया, बात कति खत्म। हाँ, पहले मेरे डेरे आए थे, काटे जाते थे। वो कह था ना, एक भाई बोली आए, चाल ना ब्याह में चाल लेंगे। बोली, ए बेबे चाल लेंगे रे तुझे। एक बार उसके सिर में तीन ना बाल है और ब्याह में तैयारी पूरी कर ली करने की। बोली, बेबे, वो जूड़ा कर लियो। वो जूड़ा करने लगी, एक बाल टूट गया। बोली, रहण दे, मेरी तो चोटी कर दे। वो चोटी करने लगी, एक और टूट गया। पहले राख कर, बोली, बेबे, रहण दे, मैं तो खुले राख लूंगी। तेरे ईसा आदमी, तेरे ईसा आदमी, कौन जगत में? ईसा आदमी कौन जगत में? पैदा होके मरया हो ना, सतगुरु के परखे बिन चेला खोटा रे खरा हो ना। फिर मेरे संगे होके गाना, किस छंद में रस भरया हो ना। फिर सूखा वृक्ष बाग में पौधा, फिर हटके फिर हरा हो ना। सूखा वृक्ष और पौधा, हटके फिर हरा हो ना। इसका फल लागण की आस नहीं रे, फल लागण की आस नहीं रे। क्यों लकड़ में पानी सींचे रे। और माड़ा हा, ऊं तक वाह बात से गाने गुनिया तो के, पर जे जो 3 दिन हो रही है लगातार, सच्चाई है। भाई अशोक, मोटा भाई, भाई 100 रुपये मार लो, पता लग गया भाई। हाँ, लेकिन एक नहीं दो। वो जवान वाली तो बात न्यू से, वो सूतना बैठे, वो बोले, अरे, इतने बिहार में तो बतेरिया लारी उड़ी दिल्ली आ। नाटक है। वो लिया बिहार में तो। अरे वो रह के एक दो महीना अपना जाती रही। और वो जब लिया रहे, ब्याह है तो वो आई रे। बोला, कुछ ना, किस्त टूट गई थी, फाइनेंस ठा लेगी। तो भाई घणिया मरो है, बस रंग आई होगी तो। हाँ। एक बार बन हुआ है, एक महाराज जी तपस्या करवा रहा, बढ़िया पहुंचा और महाराज। हर भाई ने वो सेवक चौकर दे के बैठी, हर गांव में पूरी ऊंची कोठी। और वो महाराज बोल्या, आ भाई, या इतनी ऊंची कोठी किसकी है? बोला, लाला जी हमारे गांव में सारा में सेठ, या उसकी है। बोला, उसकी बात दान में तो श्रद्धा से, बोला, पूरी। बोले, इसने बुला के ल्या दोगे मेरे को? बोला, जरूर ल्या देंगे। कौन लिया है बुला के? आते लाला जी ने राम राम करी, महाराज ते। अर बोल्या, महाराज कितना धन सै? बोल्या, धन का तो महाराज ओड्डा कोई नहीं है। बोल्या, फिर मेरे कहे तै एक काम नहीं कर दे? बोल्या, के? बोल्या, सदा बरत खुलवा दे तो चालण दे। बोल्या, महाराज काल तै। अर उन्नै तो अगले दिन सदा बरत चला दिया। अर कई दिन वो सेवक बैठे अर बोल्या, अरे लाला जी ना दिख रहा। बोल्या, काम चाल रहा? बोल्या, काम तो चाल रहा महाराज, पर लाला जी दिख नहीं रहा। बोल्या, मैं फेट खाऊंगा भाई। लाला जी ने सोची, ना महाराज जी ने सोची, लाला जी के तो रात ने प्रतीक्षा ली। रात ने 10 बजे रुक्का मार्या, गेट खटखटा। बोल्या, भूखा हूँ, रोटी चाहिए। लाला जी भीतर तै छो में बोल्या, मर ज्या ना, सारा दिन तो पड़न ना देते, रात ने ना टिकण दो। लाला जी, महाराज जी का तो एकदम सांप सा लड़्या, भाई, इतना बढ़िया काम कर रहा, यो तो ओळा बोल रहा है। उन्नै 5 मिनट पाछे फिर गेट खटखटा। अर लाला जी ने फिर बोल्या, रुक है, कामड़ा ल्याऊं ठा कै। महाराज जी डर गया। तीसरी बरिया महाराज जी ने भी अपना गेट खटखटाण दे, फिर लाला जी ने कामड़ा ठाण दे। अर आते उन्नै गेट खटका, लाला जी अपना कामड़ा ही ठाया और देखते महाराज ने अर सीधा पाया। अर महाराज जी भी इतना पाछे। बोल्या, अरे लाला जी, मैं तो तन्नै घणा बढ़िया मानूं था, पर तू तो दोगला दान करे रे। अर एक बात के द्वारा महाराज जी के कहण लगा लाला जी। जब गेट सेठ ने खोल्या, झट लाला जी न्यू बोल्या। जब गेट सेठ ने खोल्या, झट लाला जी न्यू बोल्या। जब गेट सेठ ने खोल्या, ओ लाला जी न्यू बोल्या, क्यों करे दोगला दान बावले, तेरा आच्छा ना अभिमान बावले। ओ, करे दोगला दान बावले। जब गेट सेठ ने खोल्या, अरे बाबा जी न्यू बोल्या। ओ, जब गेट सेठ ने खोल्या, ओ बाबा जी न्यू बोल्या। और करे दोगला दान बावले। ओ आच्छा ना अभिमान बावले। ओ करे दोगला दान बावले। ओ आच्छा ना अभिमान बावले। 100 रुपये भाई ने भाई, मैं बहुत बोल रहा, 500 रुपये तो लो भाई। यो भी माणस करता है भाई। चाहे राजस्थान जा ले, उड़े भी गिर चालना। वो एक नहीं घूंट मारे आंदा है। बोल्या, कुछ ना राज गुजी सा, राज से सारा को पूछता बात, कौन के कह हड़े, फद्दू फड़ाका सब। एक पहले साला सुनो, लाए रहा। अर मन ना रहा, उन्नै पकड़ कर भीतर ले गए। अर अच्छा संभार दिया। अर बाहर लेकर के फिर चुत्तर लड़का ने बोल्या, ना भाई, बाहर का समा भीतर का बहन तो खकाट उठया है। उस मालक ने दे राखी धन माया तेरे बतेरी, तेरे से मौका तू कर ले चोखा जल्दी को। उस मालक ने दे राखी धन माया बतेरी, से मौका तू कर ले चोखा जिंदगी। जब दुनिया ते जावेगा, कुण काम तेरे आवेगा? दुनिया ते जावेगा, हर काम तेरे आवेगा। तेरा युग युग रहे मकान बावले, तेरा आच्छा ना अभिमान बावले। ओ, दान बावले, आच्छा ना अभिमान बावळे। ओ दब के तसेट ने खोल्या, अरे बाबा जी न्यू बोल्या। ओ दब के तसेट ने खोल्या, अरे बाबा जी न्यू बोल्या। क्यों करे दोगला काम बावळे, ओ आच्छा ना अभिमान बावळे, ओ दोगला काम बावळे, ओ आच्छा ना अभिमान। इस साने करम का क्या कहना, इस साने करम का क्या कहना। जो दर पे सवाली आते हैं, एक तेरी गरीबी का सदका, तेरी गरीबी का सदका। वो मन की मुरादें पाते हैं, इस साने करम का क्या कहना, इस साने करम का, ओ क्या कहना। ये तो बाबा, ये तो छोरा स्कूल में इसा कुछ नंबर ना ले रहा। ये पहले काढ देने बाबू ने बुला लिए। अर उसका बाबू अपना चला गया ड्यूटी पे। अर अशोक बर का होगा ताऊ रांडा। बोल्या, "चल ना ताऊ, बाबू पीटेगा, तू साथ दे काम।" हाँ, उसने पकड़ ले गया। अर जाए पाछे ने बोल्या, "हाँ जी, के बात है, पढ़ता कोन्या?" वो जाते ने बोले, "जी, हमने तो कोई ना बेरा। अरे इन्हें तो मीस पढ़ा कर उन्हें बेरा, उन्हें बूझ ले।" बोल्या, "भाई, मीस कौन सी?" बोल्या, "जिसका ब्याह ना हो रहा ना, उसने मीस कह दे, आराम से मीसी जो और लेकिन और बैठी थी।" वो चल्या गया। बोल्या, जाते बोल्या, "हाँ जी, के बात?" बोल्या, "बात के, पढ़ता ना पढ़ता, यो खामखाई में।" उसका तो बात पढ़ाई पढ़ुई नहीं, इसी रड़ के। बोल्या, "जी, आप मीस हो?" बोल्या, "हाँ, मीस।" उन्हें बता रखी थी। बोल्या, "कोई बात ना, ना पढ़ता नहीं।" अर चाल पड़्या, हंसण लग गया। वो मैडम ने बोली, "क्या दिया सै?" बोल्या, "जी, मैं भी मीस हूँ।" साची सरदा कोन्या तेरी, लोग दिखावा रे धर्म कमावे। अरे एक टेम तो बन जा रे दानी पाछे ते। अरे साची सरदा कोन्या लोग कमावे। एक टेम ते बन जा दानी पाछे क्यों बदलावे। तू सबकी रे भूख मिटाता, समझे से अन्नदाता। तू सबकी भूख मिटाता है, समझे से अन्नदाता। तेरा जाग लिया इंसान बावळे, तेरा आच्छा ना इंसान बावळे। गांव में चोरी होगी। अर गांव के स्याणे स्याणे पांच सात माणस हो गए, बूझ आले धोरै चले गए। अर बूझ आला बोल्या, "भाई, चोर भी धन भी," बोल्या, "गांव में ही सै।" अर आके अपना दान देगा उसते। गांव वाले बोले, "ले, के रहा?" बोल्या, "रहा के? चोर भी धन भी गांव में बताया।" बोल्या, "खूब आड़ू भाई तुम तो। इतने बड़े गांव में कौन चोर ने पकड़ेगा, कितना धन आओगा?" या सरसराट का मंदिर में एक महाराज जी बोले, "अरे के जिकरा चाल रहा है?" बोले, "के महाराज जिकरा चाल रहा है, गांव में चोरी होगी।" अरे अरे बूझ आले धोरै गए, बोले, "गांव में है चोर भी धन भी।" बोले, "या तो कोई बड़ी बात कोनी, मैं इब्बे बता दूंगा।" बोले, "महाराज बता ना, ये उनको क्यों रे?" भीतर में बोले, एक पेटारी पड़ी में सांप था। बोले, "इसने ले जाओ, चौराहे में गेर दो और सारे गांव ने इस सांप के ऊपर का कटाओ, यो उसका लड़ाएगा तो चोर होगा।" गेर दिया, सारा गांव कूद गया। आखिर में दो ही रह गए, एक चोर और एक और। और भी पाछे न हटे, चोर तो हटे हटे। वो करड़ी करके और के कर रहा था काम, नो तो कूद गया अर चोर ना कूदे। अर सारा गाम परे न खड़्या। बोल्या, कूदे ने। बोल्या, मैं तो ना कूदूं। बोल्या, तू क्यों ना कूदे? बोल्या, सारे गाम में छेड़िया का मेरे को लड़े लगे। करण की ठाण नहीं ते संसार तानी हो जा। दिन देखे ना रात बावळे, गंगा में जो खो जा। दान करण की ठाण नहीं ते संसार तानी हो जा। दिन देखे ना रात हो जा। नानी ते राखिए माड़ी, पड़ जा दरबार अगाड़ी। ओ नानी ते राखिए माड़ी, पड़ जा दरबार अगाड़ी। यो देखे से भगवान बावळे, तेरा आछा ना बावळे। अरे दो भगवान बावळे, आछा ना अभिमान बावळे। ओ, तुम्हें दिल से कैसे, तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे? ओ, मर जाएंगे, क्या हम करेंगे? तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे? जुदा हम करेंगे। एक बै छोरा स्कूल में जब ओडो को मास्टर पूछा, "रे, कल कै दिन आया?" बोला, "जी, मेरा बाबू मर गया था।" अरे, या बात कहते कहते छोरे ने मास्टर का को चार पांच बार दोहरा दी। मास्टर ने फद्दू बना रहे, बोला, "रे, इतने बाबू, अरे तू ले तो दो चार महीने जब बन गए, मेरा बाबू मर गया, बाबू मर गया।" बोला, "कै बाबू होता है?" बोला, "जी, पांच।" बोला, "पांच, पांच बाबू होया करे।" बोला, "और पांच है जी।" बोला, "पांच कहना दे, बस तेरी छुट्टी।" बोला, "सुन लो जी।" बोला, "हाँ, बता।" बोले, "एक तो जी मेरा खुद का बाबू।" बोला, "वाह, बढ़िया बात।" बोला, "दूसरा जी घरआली का बाबू।" बोला, "वाह, वाह भी बात तेरी ठीक है।" और तीसरा बोला, "महात्मा गांधी बापू।" बोला, "भाई, या भी तेरी चाल जाएगी।" बोला, "चौथा रे?" बोला, "गौ म्हारी माता।" तर बोला, "बैल के होया?" बोला, "हाँ, वो भी।" बोला, "पांचवा रे?" बोला, "मास्टर जी, गरज में गधा ही बाप बनाना पड़ जा रे।" ओम गुरु समझावे बेटा रामधन कगसर आले, तेरे लिखिए बात गजब की न करिए मेरे भागा गजब। तेरे ओम गुरु समझावे बेटा रामधन कगसर आले, ये बात गजब की करिए मेरे भागा गजब आले। ना बनिए अकल का मंदा, ना खाइए कच्चा मंदा। ना बनिए अकल का अंधा, ना खाइए कच्चा मंदा। तेरी अलग रहे पहचान बावले, तेरा अलग ना अभिमान बावले। बावले, अच्छा ना। बहुत शुक्रिया। तेरा चाटर पूंजी। भाई मूंजी धन ने। भाई खोवे ना खोवे दे। फेर जहरी नाग मणि ते न्यारा, फेर होवे ना होवे रे। खोवे ना खोवे रे। अरे सूखी झाल कवाड़ी खुंडी, अरे सूखी झाल कवाड़ी खुंडी। भाई पाटे ना पाटे रे दे, अरे हिजड़ा ले तलवार हाथ में, अरे नाटे ना पाटे रे दे। अरे सूम सती की जड़ में बस के, भाई नाटे ना नाटे रे दे। अरे मोरंग साची हमार खेत का, अरे बाटे ना बाटे रे दे। मोरंग साची, ओ बाटे ना बाटे रे दे। अरे कर दे रोला, अरे बीच बखत पे। कर दे रोला, बीच बखत पे। अरे बोवे ना बोवे। भाई, 50 रुपये में तो भाई, बहुत बहुत धन्यवाद। भाई, एक छोरा बढ़िया खाणिया, रोटी पाणी उसकी माँ ही दिया करती। अर उसकी माँ चली गई अपने घरां। अर कुणबा बड्डा, अर वा बहू रोटी पोण लाग रही, अर वा दे अपना रोटी। अर भाई उसने ऊपर तै सूखी अर तले घी ला दिया अर धर दिया भाई। अर ऊपर देख कर रोटी, बोले, कोन्या रे, माँ तो माँ ए हो सै। अर वा करा इशारा तले ने, नीचे देख ले, वो नीचे मारे हाथ से, बोले, कोन्या रे, वो क्या है? बोले, बहू भी माँ ए हो सै। सरग में, मेरे छूटे ना छूटने दे। मेरे मूर्ख चोरटे कूटे बड़ पे, भाई लूटे ना लूटने दे। मेरे हलवा माणस जबर भरोटा, मेरे उठे ना उठने दे। हलवा माणस जबर भरोटा, उठे ना उठने दे। मेरे ठाडा मारे हीणे करे, ठाडा मारे हीणे करे, भाई रोवे ना रोवे दे। अंतर क्या है दोनों की, चाहे न बोलो। अंतर क्या है दोनों की, चाहे न बोलो। एक प्रेम दीवानी, एक तरस, एक प्रेम दीवानी। भाई, 100 रुपये मातृशक्ति भाई, बहुत बहुत धन्यवाद। एक भाई गाम बड्डा अर लाला जी का एक बापू रे गाम में। अर भाई एक के माणस रह रहा अर ब्याह का सूत नहीं बैठो लाला जी का। वो गाम के बोले, बोले, भाइयों का नाम सा चलाना है, ये लाला जी का सूत बैठवाना तो नाम खत्म हो जाए गाम में। वो गाम के घणे इकट्ठे हो गए, लाला जी का सूत बैठवा दिया, ब्याह हो गया। अर ब्याह हो गया तो भाई साल डेढ़ साल पाछे छोरा भी हो गया। अर छोरा होए पाछे 5-7 महीने पाछे वो लाला जी मर गया। गाम क्या होई मुश्किल है, और को माणस नहीं। न्यू सोची भाई क्यूकर काम चल रहा है। और गाम में एक दर्जी रहा करता। अर भाई वा दर्जी के पल्ले ला दी। अच्छा, दर्जी के पल्ले ला दी तो भाई साल डेढ़ साल हा काम चल्या, वो दर्जी भी मर गया। अर फेर एक गाम में पंडित जी रहा था मंदिर में, उनने सोची भाई काम तो चलाना ही सै। हाँ शर्मा जी, उनके पल्ला ला दी भाई, पल्ला ला दी तो छोरा पढ़ण जोगा हो गया। छोरे का स्कूल में एडमिशन करवाण चले गए। और वो बोल्या, बोल्या, बापड़ा जाति प्रमाण पत्र ल्या बनवा के। वो चल्या गया उड़ा बनवाण। वो जाते बोल्या, हाँ, बोल्या, वो नाम के और कास्ट के? बोल्या जी, नाम तो जो न बता दिया, बोल्या यो, और कास्ट की तो बोल्या जी या है। पहले तो होया करते हम लाला जी, और फिर होए दर्जी, और आजकल फिलहाल है शर्मा जी, और आगे बोले म्हारी माँ की मर्जी। भाई चुगलखोर रे, चुगली करके, चुगलखोर रे, चुगली करके, पावे ना पावण दे। धरती माळी धर्म बगीचा, तेरे लावे ना लावण दे। तेरे जिसा डरावा खड़िया खेत में, भाई खावे ना खावण दे। तेरे पोते ढांडे कुंडी फाली, तेरे बावे ना बावण दे। कुंडी फाली बावे ना बावण दे। भाई ठाडी जोरू एर मर्द न करे। ठाडी जोरू मर्द न करे। भाई छोवे ना छोवे। फिर गैर मर्द तै छुप जांग क्यों, फिर वो पीपल की छाया। फिर के बंदा जीते खट गोबरी, फिर सोवे ना सोवे। बहुत अच्छे पहलवान जी, ताड़ी बजावे पहलवान के नाम से। भाई अंकल जी ने, रामचंद्र जी, 100 रुपये, बहुत बहुत धन्यवाद। तेरा बन्या रे बाप का। बेटा रे सुना, बिन माता की छोरी, बिन रे बाप का बेटा रे सुना, बिन माता की छोरी। ए बिन भूमि जमींदारा सुना, बिन बालम की गोरी, ए बिन बालम की गोरी। ओ, तेरे बिन माता, ए बिन बाप का बेटा सुन, बिन माता की छोरी। ए बिन भूमि जमींदारा सुन, बिन माता की छोरी। बिन बालम की गोरी, बिन माता की छोरी। तेरे बन्ने रे बाप के बेटे ने कोई राजी बूंदी कह जा, थप्पड़ घूंसे लात मार दे, बैठे बैठे सह जा। जिसका मर जा बाप वो बेटा, फिर चंदा की सो गया, फिर मन मर उठे जाल समुंदर, आख्या के मां बह जा। फिर करके याद पिता ने रोवे, करके याद पिता ने रोवे, काया का चिकोरी, फिर बिन गोरी। ओ, बिन माता की गोरी, बिना छोरी। तेरे बिन भूमि जमींदारा सूखा। ओ माता के छोरी। बिन माता की छोरी के भाई, अरे जमन की मरे में, सारी रात नींद ना आवे, सपने आवे दिन। अरे उस बालक का के जीना, जिसकी माँ मर जा बचपन में, फिर वो ओढ़ण पैरण खाण पीण की रे तमन की मन में। तेरे बिन माता होई किसी न लाडली, तेरे बिन माता की किसी न लाडली, चंदा बिन चकोरी, तेरे बिन बार में गोरी। करके सजन नहीं आया, नहीं आया, वादा करके सजन नहीं आया। मिलने वाली रात आ गई, वादा करके बिन भूमि के जमींदार की वही चलेगी तमरोर नहीं। अंदर बरसे दूर दूर के चले थोर नहीं। घर महफिल बैठी से भाइयां की, हुआ सच्चा जोड़ नहीं। फिर उठ रे बिस्तरा चल्या जाइए, हमने तेरी लोड़ नहीं। फिर धरती उगले हीरे पन्ने, धरती उगले हीरे रे पन्ने, आदम आदा हो। फिर बिन बाल बेटा सूना बिन माता के छोरी, बिन भूमि जमींदारा सूना बिन बालम की गोरी। ओ बिन बालम की गोरी। ओ भूली बिसरी एक कहानी, भूली बिसरी। ओ फिर आई याद पुरानी, ओ भूली बिसरी एक कहानी, भूली बिन बालम की गोरी का भाई, फिर पीता बारा हो से। आछी रे बूंदी कोयर के जा, बाप तुम्हारा हो से। फिर साज बाज बिन जाट मेर से, न्यू के आया हो से। फिर जन्म जाट घर ले लिया मन, क्यों शर्माना हो। ओ सच्ची बात भगत पे। दुल्हन सी सजी धरती, खुला हो आसमान, बुलाता है हमें फिर चाहत का जहां। आ अब लौट चलें, ओ, आ अब लौट चलें। देख भाई साहब, मैं तो मंड्या रहूंगा, सांझ तै तो 6 बजे, मैं नहीं हटूंगा। हाँ, ये मैं मंड्या रहूं और तमने स्वाद नहीं आवे। और तमने जो कह दी भाई की, हैं? भाई, ताड़ी बजाओ पहलवान के नाम से भाई। वो कह था के वो एक भजन करण ताईं बुला लिया। और ये भजन आले कर रहे हैं, हाँ, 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 न्यू करते करते, वो न्यू करण लाग रहा। एक पड़ोसी आया, बोले, "अरे, यो मरेगा।" बोले, "हाँ, न्यू क्यूकर मरेगा?" बोले, "मन्ने बता दी मरेगा।" बोले, "न्यू क्यूकर मरा?" बोले, "मार जाड्या म्हारा काटा भी नहीं मरेगा मेरे आता।" मैं गाय जब मैं भाई, वाह, बस वो कति ऊपरा तली हुए रो, तमने स्वाद नहीं और तो भाई, वो स्वाद क्या है, काम का नहीं। स्वाद आ रहा होगा तो नहीं होगा ना भाई, और चाहे दो, चाहे चार, चाहे 10। हाँ। रमेश इंस्पेक्टर शोर की, बहुत बहुत धन्यवाद। एक और सुन ले, 5 मिनट का इंटरवल है। हाँ। वजीर ने वार्ता दे दी। वो माँ उस वाली बात सै, वो कह देना स्कूल में, छोरा बोल्या जी पेशाब कर आऊं? बोल्या ना। बोल्या रस्सी लेके दिखा। वो रस्सी लेके नहीं जा, बोल्या मास्टर जी, बाबा लिख दो। अरे तो काम सब वार्ता तो आवे नहीं, चुटकुले सुन लो चाहे 60, चुटकुले खत्म नहीं। हाँ। और भाई, एक बहुत प्यारा भाई हरियाणा पुलिस में लाग रहा है और गेल्या मैडम लाग रही है, दोनों पुलिस में। और फोन आ गया, उन तो रखे कई थी ससाने में, बजान लाग रही। और तो भाई दो दो बात है, चार चार बात है, मैडम की भी और वो भाई की भी। रंग काट भी, ऊपरा तली भी, सारा। वो बस में नहीं, छोरा अपनी माँ ने ले जा। कंडक्टर बोल्या, "रे, टिकट कटा ले।" बोल्या, "डेढ़ दे दे।" बोल्या, "डेढ़ क्यां की?" बोल्या, "एक मेरी माँ की।" बोल्या, "आधी मेरी।" बोल्या, "तेरे तो मूछ आ रही है।" बोल्या, "फिर मूछ मेरी माँ का ना रही, आधी मेरी माँ की दे दे।" मोटी मोटी रे आंख कटीली, इसा जोर जटा के का। ओ मोटी मोटी आंख कटीली, इसा जोर जटा के का। ओ टापू के माए खले, टापू के माए खले, बाबा जी सकेगा। मोटी मोटी आंख, ओ मोटी मोटी आंख कटीली, ओ टापू के माए खले, टापू के माए खले, बाबा जी सकेगा। मोटी मोटी आंख, ओ मोटी मोटी आंख कटीली, तेरा पर यार कैसा रूप हुस्न पे हमारे राजा। पर यार कैसा रूप हुस्न पे तेरा सारा। फिर गल में हाथ जनेऊ, हाथ रुद्राक्ष की माला। ओ, गल में नाग जनेऊ, हाथ रुद्राक्ष की माला। ओ, दरबार छूट जा किस ढाला, बार छूट जा किस ढाला, किस ऊँट पाके। ओ, मोटी आंख, ओ, मोटी मोटी आंख। तेरा रूप हुस्न पछाण रखटिया, अब देखो का सा। रूप हुस्न पछाण रखटिया, अब देखो का सा। ना नजर मिला के बात करे मन, यो दुख मोटा सा। ना नजर मिला के बात करे मन, यो दुख। ओ गोल गोल मुंह छोटा सा, गोल गोल मुंह छोटा सा। इस बात पटाखे का। मोटी वो पटाखे का। बापू के मारे। ओ सपनों बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। होश में हो, होश में हो, नजरें। एक बार स्टेशन पे खड़्या और टिकट लेना आ गया और उसने हाथ भीतर करया काउंटर में, बोले, "हरिद्वार की दे दे।" हरिद्वारी का तेरा जी खड़्या था पाछे, एक मार्या चमटा। छेरी जोध के बोलना आवे है, श्री हरिद्वार के तीर्थ स्थान है। उन्हें कह के बोले, "श्री हरिद्वार की दे दे।" उन्हें दे दी। उसके पाछे एक और दूसरा नंबर, उन्हें दिया हाथ, बोले, "श्री मुजफ्फरनगर की दे दे।" महाराज जी ने एक मारा चमटा। छेरी जो मुजफ्फरनगर वो तीर्थ स्थान है, मुजफ्फरनगर बोल। वो तीसरा एक खड़्या, उसने मुश्किल होगी, हाथ दे दिया। अर लखाओ, बोले, "कित की दूं?" एक बार महाराज जी का, एक बार टिकट आले का, नीला चढ़ो महाराज जी जाना उड़े की दे दे। दिल लगी दे दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती। तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई। दिल्लगी ने दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। ओ तेरी मेरी दोस्ती, ओ प्यार में बदल, ओ प्यार में बदल, ओ प्यार में। तेरे एक बात पे कह रहे हम अमृत घूंट ले। हम कह रहे हैं अमृत रस घूंट ले। अरे ना काबू में ठीक चाल म्हारी गेल्या ऊट ले। अरे ना काबू में ठीक चाल म्हारी गेल्या ऊट ले। ओ कोई चोर उचक्का लूट ले, कोई उचक्का लूट ले, भारी धक्केदार। अरे, मान सब है ना, बोलण बोलण आया शुरू हो गया। एक लाला जी की चौधरी की दुकान सारे सारे। अरे भाई, भाई महाराज गुरु समान भाई और बालक ने भाई 200 रुपये, बहुत बहुत धन्यवाद महाराज। अरे तो भाई बोलण बोलण का शुरू हो माणस ने। चौधरी के लाला जी की दुकान सारे सारे। और वो लाला जी तो तड़के जुकर झाड़ू काढे। और चौधरी आते, बोले, "दे दी बुहारी।" बोला बोला, इस बात को लाला जी का भड़क बने। सांझ को लाला जी तो दुकान बड़ा हुआ है। बोला, "भेड़ दिया ताला।" दोनों की लड़ाई मच गई। और लाला जी के 5 किलो बाट थे, अगर चौधरी के गोड्या मारे। और मार तो दिया, लग गया बहुत है। और चौधरी का 2 किलो बट्टा था, चौके सही मारा जचा के। और लाला जी लाग रहा रोने। अरे चौधरी कह रहा है, "शर्म आता कोई नहीं, 3 किलो फालतू मारे, फिर भी रोने लाग रहा है।" वादा कर ले साजना, तेरे बिना मैं ना रहूं, मेरे बिना तू ना रहोगे जुदा। ये वादा ना होंगे जुदा। वादा कर ले साजना, तेरे बिना मैं ना रहूं, मेरे बिना तू नहीं होगे जुदा। ये वादा ना होंगे जुदा। तेरा लक्ष्मी चंद के जीत का चाले, धर्म रूप का चले। लक्ष्मी चंद के जीत का चले, ये धर्म रूप का चले। तेरे बाबा जी तन डूब गया किसे साधु का सत्संग। बाबा जी ने डूब गया साधु का सत्संग। बाबा जी का रंग ढंग, बाबा जी का रंग ढंग किसे छैल बाजे का। ओ मोटी मोटी, ओ सतो जन्म में तेरे साथ। अरे मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सपना समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना। ओ सतो जन्म में तुझे, ओ मर भी गया। और 10 रुपये और भाई, बहुत बहुत धन्यवाद। चाय पी ले, पी ले। हाँ, पी ले। वो कह देना भाई, डॉक्टर साहब है। वो एक बुढ़िया चली गई डॉक्टर धोरै, और सारे चेक करवा लिए, कोई बीमारी नहीं पाई, और बुढ़िया का छो बन गया। बोला, "ताई, तेरे कोई बीमारी नहीं।" बोला, "हाँ, तू क्या कहा डॉक्टर?"